రుణ విమోచన గణేష స్తోత్రం రుణ విమోచన గణేష స్తోత్రం అనేది గణేషుడికి అంకితం చేయబడిన ప్రార్థన దీనిని రుణహర గణేష స్తోత్రం అని కూడా అంటారు గణేషుడు అడ్డంకులు మరియు అప్పులను తొలగిస్తాడని నమ్ముతారు రుణ విమోచన గణపతి యొక్క రూపాలలో ఒకటిగా చెప్పబడి ఉంది అతను చాలా కరుణామయుడు మరియు అన్ని కష్టాలను అధిగమించడానికి సహాయం చేస్తాడు రుణం అనేది ఇతరులకు చెల్లించాల్సిన అప్పులు లేదా బాధ్యతలను సూచిస్తుంది ఇది ఆర్థిక రుణాలను మరియు ఏవైనా ఇతర బాధ్యతలను కలిగి ఉంటుంది రుణ విమోచన అంటే స్వేచ్ఛ ఈ రుణ విమోచన స్తోత్రం అనేది ఆర్థిక అప్పులు లేదా ఇతర సమస్యల నుండి విముక్తి పొందడానికి గణేషుని ఆశీర్వాదం కోసం చదవగలిగే శక్తివంతమైన ప్రార్థన గణపతి అనుగ్రహం కోసం భక్తులు ఈ మంత్రాన్ని పఠిస్తారు గణేషుడు అడ్డంకులను తొలగించే వ్యక్తిగా పరిగణించబడుతున్నందున ఈ స్తోత్రం తరచుగా రోజువారీ ప్రార్థనగా చదవబడుతుంది ఈ గణపతి స్తోత్రాన్ని పఠించి మీ అప్పులు బాధల నుండి విముక్తి పొంది మీరు ఆయురు ఆరోగ్య ఐశ్వర్యాలతో తులతూగాలని మనసారా వేడుకుంటూ ఈ మంత్రాన్ని పఠిస్తున్నాను कैलासपर्वते रम्ये शम्भुचन्द्रार्धशेखरं षडन्मायासमायुक्तं प्रपच्चनगन् कन्याका देवेश परमेश्याना सर्वशास्त्रार्थपारग उपायं ऋणनास्य कृपया वता साम्प्रतम् अस्य श्रीपृणहर्तगणपतिस्तोत्रं मन्त्रस्य सदासिवर्षिः अनुष्टुः छन्दः श्रीपृणहर्तगणपतिदेवता गौं बीजं गं शक्तिः गों कीलकं सकलरुणनाशने विनियोगः श्री गणेशरुणचिन्धिवरेण्यं हूं नमः फट् इति श्रीकरहृदयादिन्यासः सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्भोदरं पद्मदले विनिष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवम् तिस्तोत्रं सुष्ट्राध्यौ ब्राह्मणसमख्यौ पूजितः फलसिद्धये सथैव पार्वतीपुत्रः ऋणनाशनं करोतु मे इ श्रीत्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यग्गर्चितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशनं करोतु मे हिरण्यकस्यपाधीनां वधार्थे विष्णुनार्जितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशनं करोतु मे श्रीमहिषस्य वधे देव्या देव्यागणानादः प्रपूजितः सधैव पार्वतीपुत्रः ऋणनाशनं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सधैव पार्वतीपुत्रः ऋणनाशनं करोतु मे भास्करेण गणेशो हि पूजतश्चे विशुद्धये पार्वती पुत्रः ऋणनाशनं करोतु मे शशिनाकान्तिवृद्ध्यर्थं पूजितो गणनायकः पार्वती पुत्रः ऋणनाशनं करोतु मे पालनाय च तपसां विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशनं करोतु मे अत श्रीफलश्रुति इदं तु ऋणहर्तं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठे नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमताम् वज्रते पठन्थोऽयं महामन्त्र सार्थपञ्चदशाक्षरः श्रीगणेशऋणचिन्धिवरेण्यं हुं नमः पट् इमं मन्त्रा पठेन्दते तच्छे सुचिभावः एकवंसिते सख्याखि पुरच्चरणमीरितं सहस्रवर्धना समुख्यौ सन्माशं प्रियतां प्रजते ॐ नमो ज्ञानधने धनवत्तिर्भवेत् अस्यैवायुतासङ्ख्याभिः पुरच्छरणमीरितः लक्षमावार्थनात् सम्यक् वाञ्छितं फलं नयात् भूतप्रेता विशाचानां नाशनं श्रुतिमात्रतः इति श्रीकृष्णमाया मळतन्द्रे उमामहेश्वर संवादे ऋणहर्त गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ घं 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 गणपतये नमः